कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। ई बर्तन राम जोगे नाही जी जी। ई बर्तन राम जोगे नाही जी। अरे ऐसन ऐसन बर्तन हम हजामा के दिहली। अरे हजामा के दिहली जी, हजामा के दिहली। बबुआ के नोह के कटाई जी जी। बबुआ के नोह के कटाई जी जी। बबुआ के नोह के कटाई जी। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। ई कपड़ा राम जोगे नाही जी जी। ई कपड़ा राम जोगे नाही जी जी। ई कपड़ा राम जोगे नाही जी। अरे ऐसन ऐसन कपड़ा हम धोबिया के दिहली। अरे ऐसन ऐसन कपड़ा हम धोबिया के दिहली। धोबिया के दिहली जी, धोबिया के दिहली। बबुआ के सौरी के धोलाई जी जी। बबुआ के सौरी के धोलाई जी जी। बबुआ के सौरी के धोलाई जी। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। ई चैनमा राम जोगे नाही जी जी। ई चैनमा राम जोगे नाही जी जी। ई सोना राम जोगे नाही जी। अरे ऐसन ऐसन चैनमा हम नदी के दिहली। अरे नदी के दिहली जी, नदी के दिहली। अरे ऐसन ऐसन सोनमा हम नदी के दिहली। अरे नदी के दिहली जी, नदी के दिहली। अब बबुआ के काजर के पढ़ाई जी जी। बबुआ के काजर के पढ़ाई जी जी। बबुआ के काजर के पढ़ाई जी जी। बबुआ के काजर के पढ़ाई जी। अरे कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। ई फलवा राम जोगे नाही जी जी। ई फलवा राम जोगे नाही जी। अरे ऐसन ऐसन फलवा हम ब्राह्मण के दिहली। अरे ऐसन ऐसन फलवा हम ब्राह्मण के दिहली। अब बबुआ के सतैसा के देखाई जी जी। बबुआ के सतैसा के देखाई जी जी। बबुआ के सतैसा के देखाई जी। अरे कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। ई रुपया राम जोगे नाही जी जी। ई रुपया राम जोगे नाही जी। अरे ऐसन ऐसन रुपया हम ब्राह्मण के दिहली। ब्राह्मण के दिहली जी, ब्राह्मण के दिहली। अब बबुआ के सुदिन के देखाई जी जी। बबुआ के सुदिन के देखाई जी जी। बबुआ के सतैसा के कराई जी जी। बबुआ के सुदिन के देखाई जी। अरे कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। कुर्सी बैठाल कौशिला तिलक रे खाले। ई तिलक राम जोगे नाही जी जी। ई तिलक राम जोगे नाही जी।